वर्दी चढ़ा के हाथ में सूट के तू लटका के मत जा तू बाहर बाबल ए जो कन्हैया जी जाते कहां सीमा पर अब बड़ा सुंदर भाव से कहत रही अब हम ही कह दी तारा से तो हम कुछ कहो ना ज्यादा ई गीतिया के बाद तो भाई फौजी के बाद माने फौजी बड़ी प्रेम करिला ऐसे अरे होते सवेरे पिया वर्दी चढ़ा के हाथ में सूट के तू लटका के मत जा तू बाहर बाबलम जी अब न उड़ा दी अचल बाबलम जी अब न उड़ा दी अचल बाबलम होते सवेरे पिया वर्दी चढ़ा के हाथ में सूट के तू लटका के मत जा तू बाहर बाबल ए ज्योति हम ना बोलो तो से हटा भागा ज्योति है जब मारो करू ए जे आंख रही तो फूट जाइत कि ना आई रे बाकी हमरो सुनो अच्छा मान लो तहर पियावा सीमा पर गइल बड़े आ कुछ देवरा घरे रहे तो ओकरा खातिर ना कहबू तोहरे जैसन देवर घरे ना कि ननद के भैया ए हमर सैया पढ़ी के पति रोया आ जाइब गैया भई गया माटी देवरवा बोलू जी घोरत जवानी में जहरवा बोलू जी सखिए के रहना बजरा यही दिन पे गौर बचना का तू तो बहरा बड़ा ना तो सुना ना जो गो गई तो गो गई हां पक्का पक्का चल लेकिन हिसाब से हम बिना हिसाब से जब से तू सैया कैला हरियाणा होटल घोटात नहीं के हमारा से खाना और जरल रोज अरबा बलम जी आ गोलू राजा जैसन के लॉय मारे लह देवरबा बलम जी लॉय मारे लह देवरबा जी कहले माने कि जाऊ गो गई तो गो गई नहीं अरे हम तो तू ही कहतर कि ए सैया परी पैया का होई है हो रुपैया हाय हाय अरे ना चाहे हो लगा हरवा बोलो जी हवा उड़ा दिया चरवा बोलो जी सखिए के रहना बजरवा ए जय गो कहबू अरे फौज के नौकरी बा कैसन ई नौकरी अब भले घरे रह के ढोले ता टोकरी आवो बोलो ना तो फसरी लगाई काहे मोरम मरे मत अरे नहीं तो देवरवे पोचोती रही जाई काहे अब जवाब हम सब काहे मत पूछो जे बियाह कर के अपना सैया जी से देवरे के संगे रह जाई कारण का जेकर पियावा 10 सुना ना पहले का बा सुनो कारण सुनो ना पहले भाव सुनो कारण ना फौज सुनी के नौकरी बा ई कैसन हा नौकरी बहुत अच्छा नौकरी है राइफल बड़ी काम करे नया नया बियाह भइल बा छोड़ के बाहर जाइबा भले घरे रह के अरे राजा जी ढोले ता टोकरी हम अगर नहीं जाते ना तो फौज के जवान रहते सुना ना नहीं सही कहते आइए आप। नौकरी खराब मत कहो अरे आप भोजपुरी के जवान हैं जी देश के जवान क्या आप अपने शब्दों से देश की सेवा करते हैं ना बाकी सरमान कर रहा देखो सबे हमरो कुछ लाग जाए इन्होंने क्यों मैंने सही बोला ना कि आप शब्दों से अपने देश की सेवा कर रहे हैं ये कम बड़ी बात है क्या ये कम बड़ी बात है सर ये सरस्वती सबके भाग्य में नहीं है जो आपके पास है कि फौज के नौकरी बा कैसन नौकरी लगवा भोले घरे रह के ढोले डांटो करी काहे हमरा दिलवा पे करेला तुम्हार हो वाह आ तू ही त बड़ा सैया जिए के आधार हो सही में तो हरल धड़ के जियरवा बलम जी बाकी अवन उड़ा दी अचलवा बलम जिया जिया अवन उड़ा दी अचलवा बलम जी अवन उड़ा दी अचलवा बलम जी अवन उड़ा दी अचलवा बलम जी चुटुर पुटुर बोले लुए डारली लड़ो सुटुर सुटुर चुटुर पुटुर बोले लुए डारली
जोनहरी में चल न करे। एक मिनट, अब तो हमारे कटब घर नहीं बा कि जोनहरी में चलबा, बियाह कला इज्जत से ले चला, घरे के जोनहरिया खाली बा। बतिया नहीं सुनत भोला भैया। जोनहरी में ले जाए वालन का काम आवारा गर्दी होला, आवारा लोग जोनहरी में ले जाला, जे असली मर्द होला बियाह करके अपने घरे ले जाला। अच्छा लिया जाए तो बोला ना कि चुचुर पुटुर बोले लुए गोरिया बियाह में सुना बोले के पड़ी, बोले के हम बोला तनी बियाह हुई जब लगन नियर आई पंडित जी से देखवाई कि लगन कब तो जरूर बा ओकरा पहले तू जोनहरी में जइबा हमरा संगे। हमार लगन बेचैन रही तब का कर। अरे चलता हटा मना कि चुचुर पुटुर बोले लुए गोरिया लड़ सुटुर सुटुर। अच्छा जोनहरी में चल न करे के खूब गुटुर गुटुर। जोनहरी में चल न करे के खूब गुटुर। और एगो बात कही का पिज्जा लेखा पतरी कमरिया बरगर लेखा गाल। चुप रह भरेलू चौबड़ी गली में कैसन चौमिन लेखा चाल। भरेलू चौबड़ी गली में चौमिन ले आवा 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 हई रे हई। एगो बड़ा निमन गाना बता रहा ले कहीं